कइसे करथस रे? वहाँ ते वो। काय रे? वो देख। काय रे? वो पीपर पेड़ में भैंसा चघे हुई। कदे करा दई? वहाँ ते पीपर पेड़ में देख। कदे करा रे, मोला त नी दिखे। दू ठन भैंसा चघे हुई। ये दई, वहाँ धान कथस का रे? उई दे। कदे करा रे? ये दई, ये दई। भैरा नी तो लेड़गा। ए, ए, का पा दे रे भैरा, का पा दे यार? करहक गदगद हो गई जी। मोला ये बता। हाँ। ये टूरी के दिमाग हे त नहीं हे? कइसे जी? पीपर पेड़ में दू ठन भैंसा चघ गे। तहन का होइस यार? टूरी विडान देखिस रे। हाँ। अभी मौका साले के तीन घाव पप्पी ले। ए! अभी कोई भरदक मन एक आध झन नौजवान टूरा मन देखे रहती, जब ठोकाई ठोके रहती, तभी भैरा तेल सुने के चालू हो जा रहते आतिक जान। जा, ओ ले बोल फट ले। हैं? उदे करिया वाले, करिया वाले ला। आई वा। आई। ते बिहाव करबे का हो? आई बोला कथस, मैं तभी पढ़ाई करत रही। भाई, ओए। कढ़ाई में तो कथे चाय गंजी मांग, चाय गंजी, चाय गंजी। ए, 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 वो। काय रे? मोला एक दर्जन कोप देबे तो वो। का कप ला दो रे, पढ़ाई करत का आता? वहाँ पढ़ाई करथे यार। हैं? काला कथे? काला कथे हो? फर्स्ट ईयर करत हूँ। कते करो फट गए। अरे भरास करे फर्स्ट ईयर रे, बारीक बात तेरवीं ल कथे दई। हैं? बारीक बात तेरवीं ल कथे रे। पढ़े वाले? तारी। त बुढ़ा जबे हो? नहीं बुढ़ाओ, कत के चली गई है। ए मइके म टूरी बुढ़ा जबे, बमरी लकड़ी का सुखा जबे, कोटना म टूरी फेंका जबे, तीन दिन कस बाती वो, तोला कुछ। धर रे, धर रे, धर रे। ए चुचुटिया दौते छे। जा रे बरबट्टी, जा, ते तो बोहाबे रे लड़ंगी। हाय, वहाँ दे गोबर के गोबर, ओकर झौहन नी बचिस हे। अरे चल रे दादा घड्डा देखत होई। हैं? अरे दादा घड्डा देखत होई, जा। दीवाना बना के मोला छोड़ देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। दीवाना बना के, बइहा बना के, बइहा बना के मोला छोड़ देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे। ए दादा गा। ए दादा। अरे का हो गे रे? अरे! वह कैसे खराब मुंह में ना था ओकर। मारबे के बचाबे ते हैं ला रे। दादा। का हो गे रे? वह दे। हाँ। दादा। अरे काय बताबे ता? वह दे। धान के दे हूँ तो वह दे, वह दे कथे। दादा। अरे का हो गे रे? गोबर ह टूरी लेगे। ए! गोबर ह टूरी लेगी। का कथे गा? गोबर ह टूरी लेगे कथे रे। हैं? गोबर ह टूरी लेगे कथे। दादा। हाँ? काय रे? मैं एक झन टूरी साले ल बने बोझे हूँ। अरे भैरा लेड़गा हो, ये मला गोबर बा भेजे हो, त ये ह टूरी बोझे ल गे हे। अउ ये ह टूरी गोबर ला लेगे कहाथे। दादा! का हो गे? मैं शादी करूंगी। वाह, ना तो कान में ठिकाना, ना आँखी में ठिकाना, अउ शादी करूंगी। कोन जनी तोर बिहाव करी देहूं, ते बहू ल कइसे चलाबे ते कोन जनी? ना रे। का कथे दादा? बिहाव करहूं कहाथे। बिहाव, बिहाव कथे गा? हाँ। अरे वो तो एसने भैरा हे ता। चला त कहाथों मैं हरे। का? बहू आई पारही त कैसे करही, देखा पूरा गड़बड़ हो जाही। अंते कही त अंते सुनही। मान ले जाए कोई भौजी आगे। हाँ। है नी? हाँ जी। का, चलो न हो, मड़ई सीजन चलत, चलो हमर दाई घर बिहाव अइसे कही। हाँ। है नी? कही नी कैसे तब भौजी कही, ले ना गाड़ी निकालो हो कही। त ये भैरा वो बइला गाड़ी ल धर के निकलही। त ये पूरा गड़बड़ कर दिही दादा, शादी मोर कर। एकर बिहाव नी करन, तोर ल करबो रे। हाँ जी। है नी? हाँ। ए टूरा मोर ल कर कहाथे रे। हैं? मोर बिहाव ल पहिली कर कथे। चल बे। वाह। अरे, तेहा मोर कर गा, ये भैरा हे। अरे, अरे, ये मोर। अरे हो गा रे, अरे हो गा तो रे, अरे भूत तो मारी जा हुए का था रे। तो कहो ना। ओला आदमी वादमी ह दिखथे कि नहीं दिखे, कते हे, कोन हरे ते ह? हैं? बाँच गे, बाँच गे दादा, नहीं ते एकाध घाँव खा जा रहते। एकाध घाँव खा जा रहते। अभी बाँच गयो, बाँच गयो, तुही मन एकाध झन के हाथ गोड़ टूट जा रहते। अइसन में गड़बड़ हो जाही दादा। त अब तोर करहूँ कहत हों, त ये ह झगरा करत हे, एकर करहूँ कहत हों, त ते ह झगरा करत। अइसन में नहीं बने, हाँ। मुहिल हलाकान हे, तेकर ले मैं दूनों झन के ल करहूँ रे। दोनों कोई के ला? त जी। ए भैरा, हमर दोनों कोई के बिहाव होही रे। तोर सन? ये! ओहर भैरा हव, एकर से करबे। अरे टूरी देखे जाबो ना दादा। त जी। त जी। टूरी? हाँ, टूरी। चलो, चलो, चलो। ए, नहीं, ओह कोई करा माड़े हे, ओला सट ले धर के लहू। चलो, चलो कहा। अरे, कोई ला पूछबो, तभे जाबो जी। त पूछे लगही गा? नहीं त पता च नहीं पाहन त कैसे नहीं पूछबो रे? त एक कन जा ते इंचे के एक आध झन सियान ला पूछ। ले मैं पूछत हों। हव, ते फट ले पूछ के आ। ये मिंजन भैया हवस गा? ए, सुन ना गा, का हे ते हा इहाँ उहाँ घूमत रथस नहीं गा? त मैं कहत रहे हों, कहाँचो लड़की पता पा हस का कथों गा? लड़की? हाँ, हाँ। कैसन वाले के? वाह, कैसन वाले कथे अहू गा? का कथे गा? कैसन वाले कथे रे? हैं? कैसन वाले कथे? तोला बता ना। हाँ। मोर बैसन वाले कहिके। वाह। या। वाह अरे रे। टूरा बा। हाँ। त का मैं अइसन वाले लेके का खटिया तरी में गोरसी डारहूँ रे? हैं? खटिया तरी का गोरसी डारहूँ? का हे? अइसन ला लेगबे त भागे उड़े के कोकन डर नहीं रहे। हाँ, बने जमा हो, ओसने लहू, तहन ओकर सेवा तुही मन करहू। अंधरा हो। अरे तहूँ अइसे पूछथस गा, कैसन वाले कथस? अरे त पूछे लगथे नहीं गा। अरे कुंवारी लड़की गा। अच्छा, तोर बा? मोर बा। हाँ, मैं अभी अउ बिहाव करहूँ। अरे त काकर बा? अरे लइका मन बा जी हमर घर के। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ता? तो टूरा मन बा? हाँ। अच्छा, हाँ, है ना, मिल जाही ना, इनके हमर गाँव में हवे। त काकर घर हवे जी? अरे, दू झन लड़की हे फेर ऊपर यहाँ। अइसे? हाँ। त का होही त बनेच बनही ना। वो लड़की के बाप के नाम हे राधू कोर्राम। अच्छा, अच्छा। और बीच गली में रहू। हाँ, हाँ। है ना? हाँ। वो छपरी वाले हरे ओकर घर। ले ठीक हे त भैया हमन जात हन। काहे जल्दी जाओ, काहे समय बलवान होथे, तुहले पहले कोई सगा बना के तब। हाँ, सही बात हे, एक तो अभी लड़की खोजे सीजन चलत हे। हाँ। निकले जल्दी जाओ। ले ठीक हे, हम जात हन त भैया। ए रे लड़को। ओए। आ रे, आ रे, आ रे। का कथे गा? लड़की पता चल गे। पता चल गे? त जी। त चल न त। त चलो, ओ भैरा ल। ए, भैरा, अच्छा रे, टूरी देखे जाबो रे। अरे टूरी, टूरी देखे ला। टूरी? हाँ। चलो, चलो। चलो। वा रे मन मोहनी तैं मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोर मोहि डारे। मन मोहि डारे, मन मोहि डारे, मन मोहि डारे, तन ला घुरई डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोर मोहि डारे। वा रे मन मोहनी तैं मन ला मोर मोहि डारे। ये गांव में तो पहुंच गेन। अब बताए हे ते हिसाब से ई घर होना चाहिए। यही घर होही। है नी? हाँ। त बहरी डहन तो खिरपा लगे हे रे। हाँ। संखरी नी लगे हे, एकर मतलब होही कोई ना कोई। हाँ, हाँ। त अइसे कर बेटा, हाँ। ते आरो लेके देख तो, कोई होही ना त बिल्कुल निकलही ओ तो। हाँ, हाँ, हाँ। है नी? हाँ, हाँ। त चिल्ला। ए भैरा, इकर घर कोन हे तेला चिल्ला जी। हैं? इकर घर कोन हे तेला चिल्ला, मैं दुकान ले आत हों। ठीक हे। हाँ, जल्दी चिल्ला के रखे। दरवाजा खोलो बे। अरे भैरा, ये मार खवा डारही। अभी धन तो नी सुनिन त बन गे। अरे आराम। निक लौड़ी बेड़गा धर के खेदा रगड़ कर रहतिन। आराम से, स्लो मोशन से चिल्ला नी यार। हैं? आराम से, बिल्कुल स्लो मोशन से, तब प्यार से निकलही हो। चल चिल्ला, मैं जल्दी आत हूँ। धीरे वाले? आओ, धीरे वाला। दरवाजा खोलो न ददा। अरे भैरा पोथी, ये तीर के बैठे हे, ते मन नी सुनत हे, तैसे चिल्ला। यार, थोड़ा हल्का से आवाज से, हल्का से आवाज, थोड़ा क्वालिटी में। क्वालिटी में? हाँ, क्वालिटी में चिल्ला ना यार। दरवाजा खोल कुत्ते। ये लगा रे दू चार हाथ, सुधर घला जाही। कैसे आदमी हे तो कोन जनी? पूरा बेकार आदमी। मार खवा डारही हे तो। मार खवा डारही नहीं। बनत काम ला बिगड़इया ये। पूरा बिगाड़ दिही ना। अब तहूँ असली हस। बनिहार लगा हे ओला। जान सुन के भैरा हे तेला जानत हे, ओला लगा दिस। ते चिल्ला रे। मैं चिल्ला ददा। बने चिल्लाबे नहीं तहूँ ओकर कस नो हे। ए, कोनो सगा पारा कोनो हव का जी? अरे कोन जी? मैं हनी पीरित हों जी। वाह। अरे सगा आंव जी, सगा जी। कोन गांव के जी? मैं हा बेंदरी, बेंदाड़ी, बेंदाड़ी। बेंदाड़ी? हो। चलो ठीक हे, आत हों। हो, ले आओ, जल्दी आओ, फट ले। जय। वाह। ते काला झचक के भागथस रे ना। ओ टूरी के डोकी दाई आहे। ये? त देखेस रे, ओकर डोकी दाई हे कोन हे ते? कोन हे त नी जानों, पूरा भक्क ले मारिस, मैं तोर कर फेंका गे। हाँ। जा, जा, ले, जा, मैं जात हों। हाँ, ले जा, जा, फट ले जा। जय जोहार सगा। अरे जय जोहार, जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव, जय बूढ़ा देव। वाह, जय बूढ़ा देव सगा, जय बूढ़ा देव। अब बैठे बर तीन चार ठन पीढ़ा दे। ए! अरे पीढ़ा मंगइया, ये पीढ़ा मांगे ला आहे इहाँ। त कइसे आहो सगा? पैदल तो आहन सगा। बड़ा विचित्र आदमी भाई। अरे वइसे नहीं कहा सगा, का काम लेके आहो कथे जी? अइसे कहा ना रे भाई, का हे, हमन तुंहर इहाँ लड़की पता पाहन। हाँ, हाँ। तब उही देखे के नाम से आहन सगा। अच्छा, लड़की देखे बर? हाँ, हाँ, हाँ। कोई बात नहीं, अब लड़की तो हवे सगा हमर घर। हाँ, हाँ। लेकिन मोला दू झन लड़की के शादी करना हे। अइसे? हाँ। त ये तो बहुत अच्छा बात हे सगा। अरे। का हे, महूँ ह दूनों लड़का खोजत हों। अइसे? अगर बने बने जम जही, हाँ। त एके घर ले बिहा के लेके जाबो जी। कोई बात नहीं हे। हाँ। त एके झन दिखथे, लड़का मन ला लाहो जी? लड़का मन ला लाहो सगा। का हे, आजकल बिना लड़का ल धर के जाए तो जमेच नहीं ना। सही बात हे सगा। का हे, उंकरे मन के मन पसंद ले पसंद हे रे भाई। हाँ, हाँ, हाँ। त धर के लाहो सगा। त कहाँ हे लड़का मन? हवे, हवे, वहाँ बैठे। रे टुरा हो। ओए। अरे सगा के पाँव परो ना रे। हाँ, ये भैरा, अरे चल ना सगा के जय करबो जी। हैं? चल, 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 सगा के जय करबो। चला पाछू पाछू आ, फट ले। ले खुशी रह बाबू, खुशी रह। हाँ। ये एकर गोड़ ह नी दिखे, वहाँ डाहन पर। ले खुशी रह बाबू। ये कहीं भी काम ला उटपुटानेच करथे रे टुरा। बड़ा विचित्र हे लइका मन तो जी। अरे, बड़ा उटपुटान हे गा ये लइका। हाँ, हाँ, हाँ। त इही लइका मन हरे? हाँ, इही मन हरे सगा। हाँ, हाँ। ये का, ये बांधे मुड़ी ला नहीं। हाँ। वो ह बड़े टुरा हे। हाँ। अउ वो पार टोपी लगा हे, ते छोटे लड़का हे। त का जी सगा? हाँ, हाँ, हाँ। ये ह कइसे बांधे हे? अरे ठंडा लगथे कहिके बांधे नहीं सगा। अच्छा, हाँ, कोई बात नहीं। ले ठीक हे सगा। हाँ। अब लइका मन ला देखथों, ते पूरा फटहा फटहा ल पहिर के आहे। अब ए मन लड़की देखे बर आहन कथे। कोई बात नहीं, मैं आज मड़ई में देखे हों, कई झन मन इसे फटे फटे पहिरे रहे। मैं कथों देखे हों, फैशन के जमाना होही अइसे क्यों कहे नहीं क्यों। कोई बात नहीं। अब ए लइका मन कोन जनी, भैरा हे, कोंदा हे, लेड़गा हे, इकरे मन से पहली बात करके देख लेथों। काबर शादी करना एक बार हे। अब पढ़े हे का नहीं पढ़े? जय, ए, एती आ। ओ सगा। का नाम हे तोर जी? हैं? का नाम हे? मोर का नाम हे रे भैरा? ये तो आधा भैरा। मोर नाम बड़ा बड़कर हम मुसीबत में फंस गे हों यार। लेड़गा कहूँ मोर टूरी चिन्ह दिही रे। ए भैरा, मैं का नाम बताओं यार? तहूँ तो एक पहू पागल कर देबे। मोर हिसाब से बता तो, मोर नाम पूछे सगा? हाँ, हाँ। मोर नाम हे बॉबी देओल। तोर नाम बॉबी देओल? बॉबी देओल। नहीं दिखत हे उसने। ले जा, जा, जा। ओला भेज, ओला भेज। हाँ, बलात हे तोला जी। अरे तोला बलात हे, जा फट ले आओ। कइसे अइसे करके सुनथे? सुनथे कि नइ सुने थे? गोठिया ना रे। अरे, का नाम हे तोर जी? गोठिया ना रे। तोला बलात हे। बड़ा विचित्र हे यार। पूरा गड़बड़ कर देबे का? अरे, तोर नाम पूछिस हे। नाम? हाँ। भैरा। ये कइसे भय भय कइसे हे गा? अरे भैरा कबे ना ते तोला मुहाटीच ले निकाल दिही। दूसरा नाम बता, दूसरा नाम। मोर नाम बॉबी देओल बताहूँ ते। चल अपन सन्नी देओल। वाह। बाप रे, तोर नाम सन्नी देओल। एमन फिल्म स्टार वाले होही का गा? एक झन के बॉबी देओल, एकर सन्नी देओल। कोई बात नहीं। ए, ओए। एती आ, एती आ। का पढ़े हस बाबू? हैं? का पढ़े हस कथे जी? ये ह गड़बड़ करही का रे? वह तोला बलाथे यार भैरा, वह तोला बलाथे। अरे का पढ़े हस जी? कइसे आदमी हे पढ़े वाला, पढ़े वाला कहाथे। पढ़े वाले? हाँ। बार बार बोलबे बे। वाह। पढ़े वाले? हाँ, का पढ़े हस? अरे मैं नंगत पढ़े हूँ। हाँ। कस के पढ़े हूँ। अच्छा। चल करहत पढ़े हूँ। तब ले? मोर दिमाग खराब हो गे। हाँ, हाँ। पांचवी में फाइनल कर देंव। मर गे दादा, कते स्कूल में पांचवी में फाइनल होही कथों भाई? कोई बात नहीं। ए, ते आ। ओए। ते आ, ते आ। का हो गे सगा? अउ ते कतिक पढ़े जी? हैं? ते कतिक पढ़े? मोर पढ़ाई के बारे में झन पूछ। ये ज्यादा पढ़े होही गा। हाँ। नंगत कन ले पढ़े हूँ। हाँ। अतिकुन पढ़े हूँ। दिमाग खराब हो गे, फेर अतिकुन पढ़े हूँ। मोर दिमाग खराब फेर हो गे। हाँ। मैं नइ जाऊँ कहिके ददा ले अइसने कहि दे, मैं नइ जाऊँ ददा अइसे कहि। हाँ। नहीं तो जाए चला एक एक रुपया दे दे के भेजे। हाँ, हाँ। मोर दिमाग खराब हो गे। हाँ। मैं आंगनबाड़ी को पर के बेचनी करे। मर गे दादा, येला मैं बने पढ़े होही कथों, ते आंगनबाड़ी को पर के बेचनी करे कथे। ए मन दूनों झन मोला कुल मिला के अंगूठा छाप लगथे। कोई बात नहीं। अब मोर लइका मन बड़ा सुंदर सुंदर हे, अब पसंद करही कि नहीं करही, लेकिन मोर फर्ज बनथे देखाय के। ये चंपा, ए चमेली। हाँ बाबूजी। अरे हमर का सगा आहे हो। अई सगा हे गा? हाँ। अई कहाँ के सगा हे गा? वहाँ बेनाड़ी के। अई उंची का? हाँ। तो काबर आही? अरे तुमला देखे बर आहे। अई हमला देखे ला आहे गा? हाँ। एक काम करो। हाँ। वो सगा बइठे हे, ओकर पाँव पर हो जाओ। हाँ गा। खुशी रहो नोनी, खुशी रहो। ये सगा। हाँ सगा। इही मन हरे मोर लड़की। हाँ, बढ़िया हे भाई। ये ह बड़े लड़की हे। हाँ, हाँ। वो ह छोटे लड़की हे। ले का होइस, बने हे सगा। हाँ, हाँ। ए टूरी हो, एती आओ। हाँ। देखो, वो लड़का मन हा वही तो बइठे हे। अउ दूनों बहिनी जाना, अउ मस्त पाँव पर के आना, अउ पसंद हे यही, वो मोला बताना। अउ देख बन देख के जाना, हरकत हरकत नहीं करना हे। नहीं करन गा। चल जाओ। हाँ। ए, ए, ए रे भैरा, चल रे, चल रे, टूरी मन आत हे। अले, एला हेल ना रे भाई, एला हेल ना रे। ये डोकरा मन सही बांधे, तोला अइसने पसंद करही। चल हेर, ये, चल, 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 टूरी मन आवत हे, चल, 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 चल। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। बाबू गा, उही मन हरे गा? उही मन तो हरे हो, कइसे हो? कइसे बने थावे गा? ये मन कइसे करथे हो? भा दे। कहीं के हो का हो? नहीं गा, हम कुछ नहीं के हन। ये मन अइसे अइसे करथे। वाह, खुश हो गे का तो ये मन देख के। सुनत हस? हाँ। वो हरे बड़े, त ते बड़े हस, तोला पसंद हे बड़े हो? पसंद हे गा। चल जा, ते आओ। वो हा छोटे, तोला पसंद हे नहीं हो? पसंद हे गा। चल जा। ये सगा। हाँ सगा। अब मोर लइका मन तो तोर लइका मन ला पसंद कर डरिस। हाँ, हाँ। अब तोर लइका मन ला पूछ ले भाई, पसंद हे कि नहीं हे तेला। ले का होइस सगा, महूँ मोर लइका मन ला पूछ लेथों। ले ठीक हे। ए नहीं, ए लड़को। ओए, ओए। अरे यार, ए डहर आ। ओए, ओए। अरे उठ, हाँ, ओए, ओए, कहात रहते हैं। कहाँ गा? अरे ए डहर आ ना रे। बाबू। वाह। अरे पीछू डहर ला देखना रे, वो डहर ला देखाथे। काय गा, काय गा? टूरी मन आ रही ते पसंद आइस नहीं? वाह, मैं तो आँखी मूंद के पसंद करे हँव। कते वाले ल करे बेटा? बड़े वाले ल, बड़े वाले ला। हैं? बड़े वाले ला। एक नंबर पसंद करे रे। कैसे जी? का हे, वो ऊंचे नहीं, हाँ। ते उम्र म छोटे। अरे। अउ जो छोटे हे, हाँ। ते उम्र म बड़े हे रे जी। ये दई, तहन गा। त ते हा भैरा ले छोटे हरे। हाँ, हाँ। त वो छोटे ल पसंद करे हे, त बने तो करे हे त। हाँ, ओ बड़े हे ते हा छोटे। त जी। अउ बड़े हे ते हा छोटे। हाँ, अउ छोटे हे ते बड़े। बड़े हे ते हा छोटे ये। हाँ, हाँ। है नी? हाँ। त ओ नानचुक हे ते ओकर ददा पोलियो नी पियइस होही का गा? अलकरहा गोठियाथे टुरा, के पोलियो पिया हे, सब करे हे जी। ओकर किस्मत में नी रहिस त वो नी बाढ़िस जी। ए, ददा, मोर पसंद हे का? तोर पसंद हे ना? हाँ। अब भैरा रे। भैरा ल पूछ ना। भैरा ल पूछ। रे भैरा, टूरी मन आ रही ते पसंद करे नहीं रे? पान पसंद नी खाँव, राजश्री होही ते। ए! अरे पान पसंद नी खाँव, राजश्री दे कथे। अरे टूरी रे, टूरी ला पसंद करे नहीं कथों। अउ ते हा? मैं हा बड़े वाले ला। गऊ। हाँ। चल, जितना बचिस ते मोर। वाह। वाह रे भैरा, नहीं उहाँ कोरी अकन हवे। अरे दू झन तो हे रे। हैं? दू झन तो हवे। दूनों झन ला मैं लेगहूँ भाई मा। ए! कैसे टूरा हे ये कथों? दू दू झन ला लेके का बूता करही यार, कैसे करही? दादा, हैं? त ये ह दू ठन ला लेग जाही। हाँ। त का मैं ह भूरी के बरात में जाऊं? ओ का दू ठन ला लेगही रे, पहिली त एक झन ला दे लेगे। अरे भैरा, पूछ तो ओला। ते एक ठन ला ते लेगबे, एक ठन ला मैं लेगहूँ, पसंद हे नहीं? दादा पसंद हे। पसंद हे ना? अब ते बातचीत ला आगे बढ़ा। चल ले, ठीक हे। तो जब फट ये सगा? हाँ। का हे सगा? मोर लइका मन कहाथे। हाँ। हमरो पसंद हे लड़की मन, हाँ, अइसे कहाथे। अइसे? हाँ। तो सुनत हस सगा? हाँ, हाँ। अरे लइका मन के पसंद हे। हाँ जी। तो हमरो पसंद हे भाई। सही बात हे सगा। तो ये काम करथन। हाँ। हमर करा समय भी नहीं हे। सही बात हे। चट मंगनी पट बिहाव। बनही सगा। हे नहीं? ता जी। टाइम नहीं लगाना सगा। हाँ, हाँ। तो तुमन लड़का वाले हो। हाँ जी। बाजा तुही मन लगाहू भाई। लगाबो जी। अउ मड़वा तुही मन गड़ाहू। हम गड़ियाबो, कैसे नहीं गड़ियाबो जी? तो ये काम करो सगा हो। हाँ, हाँ। तुहर सगा सोदर हे तेला तुमन नेवत डरो। हाँ। हमर सगा सोदर ला हमन नेवत हन। ले ठीक हे सगा। चलो ठीक हे।